एगो गांव में एक राजा रहे। ओकरा पास एगो मुसहर जाति के एक महेश नाम के नौकर रहे और हजाम जाति के एक मंत्री रहे जे हर काम के संभालत रहे। एक बार के बाद बा नौकर से मंत्री से झगड़ा हो गई तो मंत्री कहले तोहरा ये करने की सजा जरूर दे। मंत्री आके राजा से कहले कि राजा साहब अपने पास कुछ कमी नहीं खे और वह एकदम हंसी खुशी से रही ले, धन दौलत सब कुछ बा, लेकिन अपने के बाबा दादा के यहाँ से गईला कितना दिन हो गई, वो लोग स्वर्ग में कैसे होखी ये कभी पता न कैनी। तो राजा साहब कहले कि बात तो सही कहता रहा, हम कभी एक बारे में सोचबो न कैनी, तो तू ही कोनो उपाय बतावा। तो मंत्री कहले कि ठीक बा, महेश के भेज दी, वो पता के कहीं है। महेश के बुलावल गई। राजा साहब पूरा बात बतावलस। नौकर इनकार तो ना कर सकत रहे। वो कहले कि ठीक बा मालिक हम जाए। नौकर अपना घरे गईले तो वो ना खात रहे ना पियत रहे, वो सोच पे डूब गईले। तो उनकर पत्नी पूछलस का बात बा इतना परेशान बनी। बेचारा नौकर पूरा कहानी बतौलस। तो उनकर पत्नी कहले कोनो बात ना, हम बानी ना जाके कहीं राजा साहब से कि हमके जाए आवे में 6 महीने लगी, 3 महीना जाए में और 3 महीना आवे में, तो हमके 6 महीना के तेल साबुन कपड़ा लता खाना पीना साग सब्जी की व्यवस्था कर दी। हम जाए और साथ में समय समय पर बड़ बीमारी के लिए 1000 रुपया का महीना भी दे दी। राजा साहब सब पूरा कैलस। नौकर कहले कि आज भोर में हम निकलब। अब वो आके कहले अपना पत्नी से कि अब कौन उपाय बा। उनका पत्नी घर के अंदर ही गड्ढा खोद दिली और वही में अपना पति के छिपा दिले। समय समय पर खाना पानी देते रहली। जब 6 महीना पूरा हो गई तो उनका के बाहर निकाल गई। नौकर साहब के दाढ़ी मूछ बाल नाखून बहुत बड़ा बड़ा हो गई रहे। वो राजा के दरबार में गईले। राजा देख के ही हैरान हो गईले। वो पूछलस का हाल बा हमारा बाबा बरवा के। नौकर कहले राजा साहब पहले हमके स्नान कराई, खाना खियाई, बहुत थक गई बारी, तब हम बताई। नौकर खाना पीना खैलस तब बतावे के शुरू कैले कि राजा साहब राउर बाबा दादा सब ठीक बा, लेकिन एके कमी बा, ई देखी हमरा के दाढ़ी मूछ बाल नाखून 6 महीना में इतना बढ़ गई। तो सोची वो लोग के गईला सैकड़ों वर्ष हो गई। अब वो लोग के दाढ़ी मूछ के काल हुई, वहाँ कोनो दाढ़ी मूछ काटे वाला नहीं खे। एगो हजाम के भेज दी, दाढ़ी के साफ करके चल हैं। राजा साहब कहले कि बात तो सही बा। वो हजाम के बोलौलस और कहलस कि तोहरा स्वर्ग में जाए के पड़ी हमरा दादा प्रभा केस काटे खातिर, नाखून काटे खातिर। वो हजाम के घरे 6 महीना के पूरा खर्चा दे दिलस और कहले कि अब तोहर टाइम हो गई, तू जल्दी जा। अब तो हजाम भाई बहुत बड़ा टेंशन में पड़ गईले। राजा मुसर के बुलौलस और कहले कि स्वर्ग के रास्ता बतावा। मुसर कहले कि दूरा पर एगो गड्ढा खोन दी, वही रास्ता से बेचारा चल जाइ हैं। वैसने भइल, लेकिन मंत्री साहब गईले तो दोबारा लौट के ना अइले। यही से कहल जाला कि जे दूसरा खातिर गड्ढा खोने ले खुद गड्ढा में गिरेला। और हाँ, नारी के सम्मान करे सीखी, काहे कि नारी के बदौलत ही मुसर जाति के जीत भइल बा और वो जिंदा बचल बा। अगर ये कहानी अच्छा लागल हो तो चैनल के सब्सक्राइब कर देव, शेयर कर देव और आशीर्वाद के रूप में एगो लाइक जरूर कर देव। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।